बाबा अरे आनंद घेना भूमिष्ठ प्रणाम तोर मंगल हेउ अरे उठ बाबा बापा पुत्र आनंद आपण एठी एकुटिया रही एमिति कोन भाउछथि नारे धन मु अन्य मनस्थ हेनी रे दिली तू तो जानिछु मारध्या हां बापा जानिछु तुम मां चली गला परे मु आउ द्वितीय पति विवाह करि पारि हां काहेकि बापा तुम मानकु देखि अरे धन मो भाबिबार कारण तू सबुठु बड़ ही जाइछु रे बापा बापा मु तते गोटे सुंदर राज्य कुमारीटी आनिबी बोली मु मने मने भाबुछि धन तते हाथ रुती हाथ करी देले मो मनरे टिके शांति पाइबो बापा तमे कोन करछा हरे बा आउ कोन कहिबे तो भाई को परा बाहाघर कराइबी मु नाइ बापा नहीं बापा प्रथम हमारे भौणी आरथर बाहाब तापर जाय म बाहाब ए भाई हां तमे एमिति केमिति कर पारुछ अरे सर्वप्रथम तम बाहागर बाबा नहीं नहीं बापा देखना भाई तोर तोर बाहागर बा नहीं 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 ना तमर बाहागर तम बाहागर पहले पर तमर नहीं नहीं तम पहले पर तमर बाहागर ए हनुमाने ए तुमे कोन अरे मु जहा निष्पत्ति लेछि बापा मु से आहे करिबी अरे ए धन माने हां बाबा शुभ जग देखिना करिबी बाहाघर बाबा हां बापा बोरो बेदीरे साजी बसिबु मोर पुआ शुभ जग देखिरा करिबी बाहाघर बोरो बेदीरे साजी बसिबु मोर पुआ मो बंधु बांधव केबे के देखुसी स्वर्गर मधु करिब कि खासी मोर मोर कंचन दे होइब कि मोर शुभ जोग देखिया करिबी बाहाघर मोर बेदीरे साजी बसिबु मोर अरे बाबा आनंद तू तो जानिछु धन आम केते बंधु बांधव आम केते प्रजा माने अछंती हाँ बाबा। से माने बड़ खुशी हेबिनी की निश्चय बापा धन तोते फुलरे बेदीरे बाहाघर रसणी साथी मु तोते बाहा करबी रे धन हां बापा फुलर तराणे बेदी हो सोजा बाजीब नागरा बाजीब बाजा फुलर तराणे बेदी हो सोजा बाजीब नागरा बाजीब बाजा उड़िले मन मोर होइब खुशी जुआर फगुण शुभ जोगे होइब बाहाघर मंगल मयंक होइब मन बांछा पूरिब कि मोर एई मोर आशा लेखाई सुधांशु बेबी ए शुभ खबर हां पिता आनंद बापा शुभ जग देखिया
କରିବି ବାହାଘର ବର ବେଦିରେ ସାଜି ବସିବୁ ମୋର ପୁଅ। ବାପା ଆନନ୍ଦ ପ୍ରଥମେ ତାରି ବାହାଘର ହବ ତାପରେ ଯାଇ ମୋ ବାହାଘର ବାପା। ନାଇଁ ବାପା ନାଇଁ। ପୁତ୍ର ଆନନ୍ଦ ତୁ ତ ଜାଣିଛୁ ଏ ରାଜ୍ୟରେ ମୁଁ ଏକୁଟିଆ ଧୀରେ ଧୀରେ ମୋ ବୟସ ବଢିବାରେ ଲାଗିଲା। ତୁ ଯଦି ବାହା ନ ହବ ଏ ରାଜ୍ୟ ପୁଣି ସମ୍ଭାଳିବ କିଏ? ବାପା ଆନନ୍ଦ ସମୟ ଆସିଲା ପରେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ସମ୍ଭାଳିବି। ମୁଁ କେବେ ହେଲେ ଆପଣଙ୍କ ଆଗକୁ ଅବଜ୍ଞା କରିବିନି ବାପା। କିନ୍ତୁ ସେ ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋର ବାହା ହେବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ହବ ସେଇ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ କେବେ ହେଲେ ଆପଣଙ୍କ କଥା ମାନିପାରିବିନି ବାପା। ଏଣୁ ଅନନ୍ତ କହୁଛି ଠିକ ଅଛି ମୋ ପୁଅ ମତେ ଯଦି କହୁଛି ତାକୁ ବି ମୋ ମନକୁ ଟିକେ ବୁଝିବାକୁ ପଡିବ। ଠିକ ଅଛି ଧନ ତୁ ଯେବେ ଚାହିଁବୁ ମୁଁ ତତେ ସେଇଦିନ ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ରାଜକୁମାରୀ ବାହାଘର କରାଇବି। ହେଲେ ବାପା ତୋ ବାପାକୁ କେବେ ବି ଏକୁଟିଆ ଛାଡ଼ିବୁନି ରେ ଧନ। ନାଇଁ ବାପା ନାଇଁ। ଆରେ ମାରଧ୍ୟା ହଁ ବାପା। ତୁ ବି ମନେ ରଖିଥା କାଣି ବାପା। ତୋ ବାପାକୁ କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିବୁନି ରେ ସୁନା। ନାଇଁ ବାପା ନାଇଁ ସେମିତି କେବେ ବି ହବନି। ହେଲେ ବାପା ଆମେ ଦି ଭାଇ ଭଉଣୀ ନା ଆମ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଖେଳିବାକୁ ଯିବୁ। ଆରେ ହଁ ଏଇନା ପୁଣି ଖେଳିକି ଆସିଲ ଏଇନା ପୁଣି କହୁଛ ଖେଳିବା ପାଇଁ ଯିବ। ହଁ ବାପା ହଉ ଠିକ ଅଛି ତୁମ ମାନଙ୍କର ଇଚ୍ଛା ତୁମେ ଖେଳିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ତୁମେ ଯାଇପାର। ଏ ଭାଇ ହଁ ଆମେ ଖେଳିବାକୁ ଯିବା ନା। ନିଶ୍ଚୟ ଭଉଣୀ ଆରେ ମୋତେ ଖେଳିବାକୁ ଇଚ୍ଛା ବହୁତ। ହେଲା ଆସ